बेहतर होगा इसको अब ना छुएं और इसके ऊपर ना चलें। बेहतर रिसर्च करने के लिए आए तो यहाँ पे बहुत कुछ छूना पड़ेगा हमें और लोगों को बताना पड़ेगा कि यहाँ पर ऐसी कौन सी चीज़ है। और ये हक़ीक़त ॻाल्हि आहे, जीअं हू भाऊ चई रहियो हुयो त हिते हिकिड़ी औरत आहे, उहा अच्छे लिबास में आहे ऐं उहा माण्हुनि खे थोरो डिॼाए रही आहे। असां हाणे अंदरि वञी रहिया आहियूं। यहाँ पे बाकायदा सोफे वोफे झूले वूले भी इधर दिए गए हैं। कोई आता होगा यहाँ पे फैमिली वैमिली। तव्हां ॾिसी रहिया आहियो नाज़रीन। अंदर घुसते ही बाकायदा सांस रुक रहा है, सही कि सांस ही नहीं आ रहा। ही तव्हां ॾिसी रहिया आहियो त ही कुझु हर शइ हिते भॻल आहे, टुटल आहे, का बि शइ हिते सलामत न आहे। मतलब कोई भी चीज़ यहाँ पे कोई ऐसा फील लग रहा है कि कोई चीज़ बनी हुई जो थी वो टूटी हुई है। अच्छा, ही कुझु कपिड़ा पिया आहिनि ऐं ही नंढड़े ॿारनि जा बि कपिड़ा आहिनि ऐं वॾनि माण्हुनि जा बि कपिड़ा आहिनि ऐं कंहिं हद ताईं ईअं बि महसूसु थी रहियो आहे त लेडीज़ जा बि हिते कपिड़ा काफ़ी मौजूदु आहिनि। अॻिते ॾिसूं था। लग रहा है कि कोई छुपा होता था अंदर। ये वाले के अंदर। ये चीज़ चेक करो, यहाँ पे मतलब हर चीज़ हमने देखी खंडर की तरह थी, लेकिन यहाँ पे शीशा इतना साफ है कि बाकायदा जैसे इस्तेमाल होता हो, ये वो देख इस्तेमाल हो रहा है। क्योंकि ये देखें नीचे, अगर यहाँ पर ये जाल है इसके स्पाइडर का, इधर हाथ भी मारा गया, देख सकते हैं यहाँ पे। फेस क्लियर नज़र थो अचे ऐं फेस क्लियर नज़र अचण जो शीशे जो मिरर जो मतिलबु इहो ई आहे त हिन मिरर खे कंहिं पहिरियों साफ़ कयो आहे। 20 से 25 साल, 20 खां 25 साल हिन जॻह खे थी विया आहिनि, पर हिकिड़ी ॻाल्हि मूंखे इहा सम्झ में नथी अचे त हे मिरर एतिरो साफ़ छो आहे जो हिन में मां कंप्लीट पंहिंजे पाण खे ॾिसी रहियो आहियां ऐं ही साफ़ थियल आहे, मतिलबु कंहिं हिनखे साफ़ कयो आहे। चलो मिसबा आगे चलते हैं और आगे चल के देखते हैं क्या यहाँ पर कौन सी चीज़ क्या है। एक चीज़ और नोट की है आपने दिल जी, दीवारों पे यहाँ पे दीमक हर जगह दी गई है, देखें यहाँ भी दीमक, यहाँ भी, लेकिन लकड़ी पे कहीं दीमक नहीं दिख रही। अच्छा, ये मुझे भी फील हुआ था, लेकिन मैं मतलब देख रहा था कि मतलब कौन सी चीज़ क्या। अच्छा, यहाँ पर किसी ने कुछ लिखा है, ये तो फ्रेंड्स फॉर एवर लिखा हुआ नजर आ रहा है। और ये ऐसा लग रहा है कि जैसे अभी किसी ने लिखा हो कुछ टाइम पहले, और कुछ टाइम पहले, और इसके ऊपर दोबारा से मिट्टी, बिल्कुल बिल्कुल फ्रेंड्स फॉर एवर। बाकायदा निशान है किसी के पैर के, जानवर के किसी, ये किसी बिल्ली के निशान हैं, लेकिन बिल्ली यहाँ से कैसे चढ़, यहाँ पर बिल्ली का क्या था। मिसबा, ये चीज़ आपने चेक की कि यहाँ पर जो भी जानवर ऊपर चढ़ा है, चढ़ने के निशान नहीं है लेकिन उतरने के ही निशान है। उतरने के चढ़ने के दोनों के जगह, अगर यहाँ से चढ़ी है और वहाँ से उतरी हो तो कहीं से तो यहाँ पर सीधा चंबा सीधा हाथ होना चाहिए था, लेकिन ये सब नीचे की तरफ ही क्यों है। वो सही चवंदा आहिनि त जेके गैबात हूंदा आहिनि उन्हनि जा पेर मुड़ियल हूंदा आहिनि। असां हिते आया आहियूं ऐं अचानक सां पोयां 2-3 पथर आया, अचानक सां आवाज़ अंदर से आ रही है भाई, अंदर से आवाज़ आ रही है भाई, रोने की आवाज़ आ रही है, औरत की रोने की आवाज़ आ रही है।